बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। सीएनएम के मिगड़ी के खबर बलंती बेम हाफरात का मरहबा दनवंग मिगड़ी के खबर आगत बफना बदल को ले इसमें रशीद फाहा कुले में खबर तो के सूर्य तक तिरेगा राज्य बंगलादेश आदमी तो कायम कफावा सियासी गुड़मवरे दिगमुगे देमेदो और एक्वेरिकमुगे गुड़ंतंग मा बधेकम फाहा कुरवा दिगमुगे फर्दुंगे मेदुगा और बधे गुड़मकी मुलिमि सरहदुगे गामुतकुम वेस फाहा कुले फद एक्वेरी बधही गुड़मेकमगा रईसुल जमहूरिया इब्राहिम मोहम्मद सोलिह विदाल विजय बंगलादेश दत्रुकुरा दिवेहिन्न ओन्नेरेवल विसा आलून दिन में एकमुग सरकार निम्मे खबर गेतरो बांग्लादेश के बड़ वजीर शेख हसीना मिहार राज्य कुरवा रस्मी दत्रुफुलगा देगमुग दिमिदुगा हतरे बस में गा सोयकुरे खबरों के तफसील बलालाना NWC Gava Showroom Fasar Weging hingga promo Femi Terta Membrane Holia Fittings Pumps Anniversary Bima hingga promo Ekini Promo kali beli dia pasang discount Femi Terta dia pasang discount dan limpeye Fentau nilu hit mata dia pasang kendeye NWC Gava Showroom Kado, titik yang arani ais baga ka. Huda baga. Hod benu bakru be nella do migulani. Kam odver mi hadarwan do tik banfila diai. Eri miharo. Dari avskura mi eri miharo. Ko te konta kang erita. Haji be fahum ban tittani ko eri ais baga ka. Bala tittani ko te debar be roge. Kalefene. Mi affene barabara. Mihirenu. Miharo Clinton kungandam me gannani. Huawei P30 Pro zoom up to 50x. Danita, it's a kangen and zan. Nehenta, anika kocha bakahol. Mahmoud and Miro, it's nodeless. Baby, coach at the cockerney. Guess what? All of them are favorite. Airways Miharwas, Emminga Makbul, Wits Noodles. Market ko distribute Kurani, Daisy. मैं सम्मेलनी खबरतों के तफसीला राज्य बांग्लादेश दिमिदु गायम कफावा सियासी गुड़मवरे दिगमुगे दिमिदुगा एक्वरिकमुगे गुड़मा बधेकमा रईसुल जमहूरिया इब्राहिम मोहम्मद सोलिह विदाल विजय फुरमान दत्रुफुलिका मिहार राज्य वडाके मुलवा बांग्लादेश के बड़ वजीर शेख हसीना एकमना अरिहुगा वडाके नवे वक्त के बेफुलंगा शरफगा रईस के दिकमल रे कुरबा मोल्डियस का वनी जाफते दिफाफा मिजाफत का वाहक दकम रईस वनी दिगम के मिदुका नजामाम भी वेफारी के गुणतका दिगम के दिमिदोना बदही एक्वरिकम के गुणम के मचंग अलियोल वाला फाफा आई दिगम के सरकार के इस बेफुलन दिगम कुरिबे रस्मी दत्रुतका आदि कुरिबुन मासिकतु के सबुन दिगम के गुणुं इतरा बदही वेफावाकन रईस फाहा कुरिबे आदि रईस वनी कुरिंसुने दिगम के दिमिदो एबारलुन दिमुंगन्न दायरा तकुं गुणंतंग इतुर कुरिबे दिगम के दिमिदो एबारलुन इतुर कुरिबे दाने आ दायरा त फाहा कुफावाकम का वितालेफा बांग्लादेश के बड़ वजीर राज्य कुरेवी फुरमान दत्रुफुलग तेरेंग बांग्लादेश राज्य दिमिद एब्बसुंत बदल कुरेबुन दायरा तग तिरेका माली दायरा सिखी दायरा जुवानुन्ना कुलिवरु के दायरा हिमिने बांग्लादेश के मिनिमंकम के बानी बंगाबंद शेख मुजीबुर रहमान दुनिया के अलिकन दिकवडागंता सत्य का हर फुरम फाहा कुरमा बेबिहास इख्तिफाल का बैर बडागतमा मेहर के कुरिकोल रईसोल बांग्लादेश कुरेवी फुरमान दत्रुफुलग हंदांतंग आ कुरबमुंग शेख मुजीबुर रहमान फदा मिसरहदुगे तारीहु गाविस फाहा कुलवे लामसील लीडर के हयाता गुलिफावा खिदमत तफाहा कुरा एफदा इख्तिफाल का बैर बड़ा के नमग फुर्सत लिबड़ा के नबी कमी एमनिफाना बरंग हास शरफे लिबड़ा के नबी कमी कमका विदालवी अति मेरमुम वाहक कुरिया गेंदामन रईसवानी बड़ वजीर शेख हसीना विस एकमना के बप्पा फुल फदा खिदमत के मगु इख्तियार कुरबा कुरिया बड़ा का नवाती एकमटका एकमनाया तौरीफ कुरबाफा में फरमान जाफतुका बड़ वजीर शेख हसीना दिक्के विवाहक फुलगा बांग्लादेश राज्य की दीनी अदि सकाफी कुतुम वरंग एग्वे कंत तकिंग हिस्सा कुरा अति तरक्की का मौका विस वरंग एग्वे कंत तकिंग हिस्सा कुरा दिगमुकम फाहा कुरेवी
mi mermum wahaka kuriya gendamu ekamana wani covid nawar pandemic haltuga degamuge dimiduga badahi gulum namuna ka balagen vyafariya investment taka degamuge rayitunge meduga unna guluntan itura badahi kuri vidanikam faha kurapafa bad wazir ga wahakaga misarhatuga gamutoge emme bodu amazaka wanjeheni rayitunge kuriyarma tarakki kamsha adi huriha komme bes magano dushmane gutuga unnani fagir kankamuga vidalvi egutum bangladesh ke harji siyasatu binay fawani evves farataka rulivir nubaba rahmatirkan iskurmakam faha kurava ekamana wani fagir kamang aragatmang emmen guligen masike kurma baralwa wahak fuludakkawafa मिजाफतुका रईसुल जमहूरिया के नायब फैसल नसीमा अमनिकफानु का अमिकमलुं आयशत शमसादा के इतुरुं रयत मजलिहु के रईस मोहम्मद नशीदा उत्तम फंडियार ऑनरेबल अल उस्ताज अहमद मोतसिम अदनानु के इतुरुं वजीरुना बुड वजीरु गारिहुगा वडाकनवे बांग्लादेश के वफदु के बेफुलुना राज्य बेरु के इज्जतिन बैर वडाकनवे विफुरमान जाफतायकु बांग्लादेश के बुड वजीर राज्य कुरे विफुरमान दत्तुरफुलु के रस्मी प्रोग्राम निमुनी इंडिया आउट गोवा फरातोगे कंफर्मती जहागे नम्मे से कंकुरंग हुटवन जेक मरेत मजलिहुगे माफनु हुलंगुदारा के मजलिस मेंबर मोहम्मद फलाहु के मसला आ फुलहं हुशालाफे एमडीपी माले दायरा हासकोगे सल्टन पागा बे जलसा का वाक दकम फलाह विदालवे इंडिया आउट गोवा कम वानम एमिहगे कंफर्मती जहागे नम्मे से कंकुरंग हुटवन जेकम मेकमा गुलिगे इदकोल कोलिशन बनी एदो फलाह गोवा लेवे वर दर्जर जागे अमले कुरमकम अदे गोता कंकं कुरिविगे नुवानी कम वेसे कोलिशन बनी फाहा कुफा मेगे तने कोलिशन बनी मेगे कुरिम वेस मिफद गोते कबाय फरातोगे बस्म घुरमुगे सबन राज्य का खिताम रे हालसा तंग हिंगाफे भोरे कम एहिं कम मिहारे मसला बला दिन मंगेदी फुलहुंगे इदाराय मसला हुशाल अफवाकमा कोलिशन फाहा कुरे कंफर्मती जहान कम फलाह बुने मसलागा एना फहम बुनी एगो तबुनी जिस्मानी गो तो मिहि गागा जुहुम के नियतु कानून कमा बांग्लादेश दत्तुरुकुरा दिवेहिन्नं उन्नेरेवल विसा अलुन दिनमंग एगमुगे सरकारुं निमाफे बांग्लादेश के बोर्ड वजीर शेख हसीना मिहार राज्य कुरम किंदबा रस्मी दत्तुरफुलगा रईसफियुगा बेबी बत्लो मफो एकमना देवी बयानु का विदालवी बांग्लादेश दत्तुरुकुरा दिवेहिन्नं अलुं ओन्निया अराइवल विसा दिनमा एकम मासिक कुरमंग अन्नकमा आदिमिकमगे सबन देकमगे देमिदुगा ओन्न गुलुं इतुरा वारुकदवे के दानेकम उम्मीद कुरवा कम वेस एकमना विदालवी बांग्लादेश मिगे कुरिन दिवेहिन्ना देमंदिया ओन्नेराइवल विसा दिनुम मेदुकंडादी कोविड 19 के सबुं एकम एडी फेवलतो के थिरिं शेख हसीना राज्य कुरवा में दत्तुरफुलगा देगमुगे देमिदुगा बनी हतर एब्बस मेगा स्वे कुरवाफ हदवुगे मुद्दत एकमना कुरवा में दत्तुरफुलगा गवायदा खिलाफा राज्य का तिरुगुलमुंदा बांग्लादेश रयुतुं गवायदा फित्मा मासिक कुरवाने हमेयाको अलुम मीहुं एtere कुरमा बिहेगुतुना बांग्लादेश का दिवेहिन्ना तवलीमा तमरीन दिनमं हुरे फुर्सतंग हुशालवाने कमवेस एकमुगे नुस्तपुने में दत्तुरफुलगा एमएनडीएफ 13 उलंदे बनी हदिया कुरवाफ राज्य बांग्लादेश आदिमेद मार्च मोहवनी हतर एमओयू का सेकफ ए व्यापारिया टूरिज्म मसरकम गैतरुंग सिखी दायरा के एमओयू तके मी एमओयू त मेदवनी आकों देगम सेकफ नवंबर मोह फेशगन राज्य बांग्लादेश आदिमेद वनी डायरेक्ट फ्लैट तब्रिस फशाफ बांग्लादेश के फॉरेन मिनिस्ट्री के सेक्रेटरी विदाल विगुतगा राज्य का अलंग हुलवा रिसोर्ट तक बांग्लादेश मिहुना वजीफा के फुर्सत ततलिबेने एगेतरुंग एना विदालवी कोविड के हाल तफहु सिखी दायरे बेस बांग्लादेश के डॉक्टरुना नरहुन राज्य बेनु बेफावा कमा माय सिटी काउंसिल हाउसिंग डेवलपमेंट कॉर्पोरेशन गनमगा हदाफा बिमग रजिस्ट्री बातिल कुरमा निम्मि निमुमंग अबल कुरनु जे कमा सिविल कोर्ट नेरुन अमरा गुलिगेंग दाउतुगे एमिहा इदारा तकशा मोल्डिस पुलिस सर्विस के मचंग अंगावनी अमरुकफा सिविल कोर्ट गवागुती अमरुगा सिटी काउंसिल गे निमुमंग अमल कुरम फस्कुरमशा सिटी काउंसिल गे मिनिमुन तंफेज कुरमे गोतुंग दाउतुगे एव्वेस इदारा कुंग एव्वेस कमेनु दाउतुगे एव्वेस इदारा कुंग एव्वेस कमेनु कुरम बनी अंगा अमरुकफा एगोतुंग हुलमाले बिमुगे मिलकुरे फरातुगे हैसियतुन दीफावा एम्मेहा कानूनी हग्गुतका अभिमा गुलिगेंग कुरमुंगा एम्मेहा कानूनी हग्गुतका अभिमा गुलिगेंग कुरमुंगा एम्मेहा कंकमा हुलमालेगे तरक्की कुरमा बेलेहट में गोतुंगे कोऑपरेशन कुरमुंगे कंकम हुरसलेफद एव्वेस कमिंग एव्वेस फरातको नुकुरमुंगे अमरुगा बुणिफावे अदि कुरमुंदान में एकमिंग हुटवा दिनमा दौलतुगे कमा बेहे एम्मेहा इदारत कशा मोल्डिस पुलिस सर्विस के मचंग अमरुकों अंगा कमंग एका बुणिफावे मेंकम मेकंग एम्मेहा फरातोगे मालूमात टका एचडीसी बनी अंगा आम कुफा
කොමන්ඩෝ දායරාගේ බයිලෙක්ෂන් වෙගෙන් දානී රියාසී ඉන්තිහාබ වකර ජෙහුම්පද කමෙකම ಎ ದಾಯಿರಾಗೆ ನಿಸ್ಬೆವ್ವಾ ಗಾನುನೆ ವಕೀಲ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಿಶಾನ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ವಿದಾಳವಿಜೆ ಸಿಎನ್ಎಂ ವಾಹಕ ದಕ್ಕಮ ನಿಶಾನ್ ವಿದಾಳವಿ ಕೊಮಂಡೋ ದಾಯಿರಾಗೆ ಬೈಲೆಕ್ಷಣಕ್ಕೆ ಇತಿಹಾಸ್ ತೇವಿಹುಗೆ ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಹಾಬುಗೆ ಕುರಿಂ ಉಣ್ಣಾಣೆ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಇಂತಿಹಾಬುಕಮ ಗಬೂಲ್ ಕುರಾಕಮಶಾ ವಕರ ಜುಮಕಿ ಆರುಲಾತೋ ಬೆಲುಂ ಕಮ ಆರುಲಾತೋ ಬೆಲುನ್ ಸಿಫಕುದ್ದೆವಮ ನಿಶಾನ್ ವಿದಾಳವಿ ರುಕ್ ಕಂಡಾಲಮುಗೆ ಕುರಿಂ ಬೇಣುಮೆಂ ಹಿಫೇತೋ ಬಲಂ ಎರುಕುಗ ಹರುಕಮೆಂ ಹುರಿತೋ ಬೆಲುಮ ರುಕುಗೆ ಬುಡುಗಣುಗ ಫುರೋಯಿನ್ ಜಹಾ ಬೆಲುಂ ಕಮ ಏಂಕಮುಂ ಕೊಮಂಡೋ ದಾಯಿರಾಗೆ ನತೀಜಾ ಮಿಹ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿಯದುಗೆ ಸಿಯಾಸಿ ಹಾಲ್ತು ಸಾಫ್ವಾಣಿಕಮ ನಿಶಾನ್ ಫಾಹಾ ಕುರಿವಿ ಇತುರ ನಿಶಾನ್ ವಿದಾಳವಿ ಮಿ ಇಂತಿಹಾಬು ಕಾಮಯಾಬ್ ಕುರ ಪಾರ್ಟಿಯ ವೆಗೆಂದಾನಿ ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಹಾಬು ಕಾಮಯಾಬ್ ಕುರ್ಮಾ ಗಾತುಗಾ ಉಣ್ಣಾಣ ಪಾರ್ಟಿಯ ಕಮಶಾ ಹೆಂಕಮುಂ ಹಾಸುಕುಂ ಎಂಡಿಪಿಯ ಮಿ ಮುಹಿಮ್ಮು ಇಂತಿಹಾಬು ಕಮಶಾ ಎಂಡಿಪಿ ಸರ್ಕಾರಂ ಕೊಮಂಡೋ ದಾಯರ ಕುದ್ದೀಫಾವಾ ಅಗುಹುರಿ ಬುಡತಿ ಖಿದಮತಕ ತರಕ್ಕಿ ರೈಯತು ಮಿನಿಕಿರನಿ ಕಿಹಾವರಕತೋ ಬಲಂದಿಬೆ ರಣುಗೆ ಫುರ್ಸತೆಕ್ಕಮ ದೆಕೇಕಮ ವೆಸ್ ವಿದಾಳವಿ ನಿಶಾನ್ ವಿದಾಳವಿ ರೈಯತು ಮಜ್ಲಿಹುಂ ಹುಸಫಾವಾ ಕೊಮಂಡು ದಾಯರ ರಂಗಳು ಕೆಂಡೇಟಕು ದಕ್ಕಾಗೆ ನೂಂಗೊತಕಂ ಎವ್ವೆಸ್ ಪಾರ್ಟಿಯಕಂ ಇತನುಗೆ ಬೈಲೆಕ್ಷನ್ ಕಾಮಯಾಬು ನುವಾಣಿಕಮ ದೆಕ್ಕಿವೆ ಕಮ ಎಂಡಿಪಿ ಎವ್ವೆಸ್ ಅದಿ ಹೆಂ ಪಾರ್ಟಿಯಕವ್ವೆಸ್ ಇಂತಿಹಾಬು ಕಾಮಯಾಬ್ ವಾಣಿ ದಾಯರಕ್ಕೆ ರೈಯತು ಗಬೂಲ್ ಕುರಾ ಕೆಂಡೇಟಕು ದಕ್ಕಾಗೆ ಕಮಶಾ ಅದಿ ಎಫದ ಕೆಂಡೇಟಗೆ ನಂ ಮಿಹಾತನಂ ಅಡೀಫಾ ನೆಕ್ಕಮಂ ಏನಾ ಫಾಹಾ ಕುರಿವಿ ಬೈಲೆಕ್ಷನ ಕುರಿಮತಿ ಲವ್ವಫಾನಂತೋ ಕುರಿ ಸುಬಾಲ ಜವಾಬ್ ದೇವಮ ನಿಶಾನ್ ವಿದಾಳವಿ ಮಿವಗುತು ಕೊಮಂಡು ದಾಯರ ಕುರಿಮತ್ಲುಮ್ಗೆ ವಿಷ್ಣುಮೆಂ ಅದಿನ್ ಎಕ್ಕಮಶಾ ಮರ್ಹುಮ್ ಹುಸೇನ್ ವಹೀದಕಿ ವರಂ ಇಹ್ತಿರಾಮ್ ಕುರಾ ಬೇಫ್ಲೆಕ್ಕಮ ನಿಶಾನ್ ವನಿ ಹುಸೇನ್ ವಹೀದ ಮ್ಯಾಂಗಲ್ಲೋ ಖೇರೊಹಮೆ ಲೆವ್ವುಂಗೆದಿ ದುವಾ ಕುರ ಬಾಫಾ ಕೊಮಂಡು ದಾಯರಾಗ ಬೈಲೆಕ್ಷನ್ ಬಾಬಂ ಇಲೆಕ್ಷನ್ ಕಮಿಷನ್ ಯುಲಾನು ಕೊಫಾವನಿ ಫಹೆ ಫೆಬ್ರವರಿ 2022 ವನತು ಎ ದಾಯರಾಗ ಬೈಲೆಕ್ಷನ್ ಬಾಬನಿ ಎ ದಾಯರ ತಮ್ಸೀಲ್ ಕುರಮು ಗೆಂದಿವಿ ಮೆಂಬರ್ ಹುಸೇನ್ ವಹೀದ್ ದಾಯರಾಗೆ ಬೈಲೆಕ್ಷನ್ ಬಾಬನಿ ದಾಯರ ತಮ್ಸೀಲ್ ಕುರಮು ಗೆಂದೆವೆ ಮೆಂಬರ್ ಹುಸೇನ್ ವಹೀದ್ ಕೆನ್ಸರ್ ಬಲಿಕ ಅವಹಾರ ಮಾಗುಳಿಗೆ ಕುರೆ ಹುರಿ ಹಬ್ರತಕಾಕು ಇಸ್ತಿಹಾರಕ್ಕೆ ಕೂಡ ಬಗತು ಕೊಳಕಫೋ ಬಾತಲ್ ಕೊಲ್ಲಾಣ MWC Gava Showroom Fassar Wegeng hingga promo Femi Terta Membrane Holia Fittings Pumps Anniversary Bima hingga promo Ekini Promo kali beli dia pasang discount Femi Terta dia pasang discount dan limbeye Venta unilu hit mata dia pasang kembeye MWC Gava Showroom Kado, titik yang arani ais bagaka. Huda baga. Hod benu bakrube nella do migulani. Kam odver mi hadarwan do tig banfila diai. Eri miharu. Dari na skura mi eri miharu. Kote konta kangerita. Haji be fahum ban titani ko ngeri ais bagaka. Bala titani kote debar ruberuge. Kalefene. Mi afene barabara. Mihirenu. Miharu Clinton kunggandam me gannani. Huawei P30 Pro zoom up to 50x. Danita, it's a kangen and zani. Nehenta? Anika coach baka hol. Mahmodan emme meeru wits nodeless. Baby, coach at the cockney. Guess what? All of them favorite. ಏರ್ವೆಸ್ ಮಿಹಾರ್ವೆಸ್ ಎಮ್ಮೆಂಗೆ ಮಕ್ಬೂಲ್ ವಿಟ್ಸ್ ನೂಡಲ್ಸ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕೊ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಟ್ ಕುರನಿ ಡೇಸಿ خبر بالنتی به مها فرایتکا د سفار مرحبا د نامو مها حساب تفصیل میں بلالنی बांग्लादेश के बड़ वजीर शेख हसीना राज्य कुरवा रस्मी दतरफलुगा देगमुगे देमिदु हतर एबस्मगा सेकुरी खबरों के तफसीला बांग्लादेश के बड़ वजीर शेख हसीना मिहार राज्य कुरवा रस्मी दतरफलुगा देगमुगे देमिदु हतर एबस्मगा सेकोफी रईस ओफिहुगा मियदु हिंदुनु बेबी रस्मियातुगा रईस ओल्हवा शेख हसीना बारी वडाकन्नवी देगमुगे देमिदुगा मियदु सोयकुरुन एब्बस्तुंतवगे तेरें दिवहि राज्य बांग्लादेश देमिदु काबिल सिखी हिदुमेत्तिरिं होदुमा मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग ऑन द रिक्रूटमेंट ऑफ क्वालिफाइड हेल्थ प्रोफेशनल्स का सोयकुरवी
मे बसुमगा सोयकुरेवी मिनिस्टर ऑफ हेल्थ अहमद नसीमा बांग्लादेश के मिनिस्टर ऑफ हेल्थ एंड फैमिली जाहिद मालिक दन सोयकुरेविगेन दिए देगोम गे देमेदु सिही दायरा मीहुम बिना कुरमा वेफावा एब्बसुं आ कुरमा renewal of memorandum of understanding in the areas of healthcare and medical science ka soikurung mebbas mugawe soikurevi minister of health ahmed nasima bangladesh ke minister of health and family zahid malik me giturun degom ge demedu kuliwara zuwanun taraggi kurmuge rongun gulum badehi kurma memorandum of understanding on cooperation in the area of youth and sports development ka soikurevi minister of youth sports and community empowerment ahmed mahlufa बांग्लादेश के फॉरेन सेक्रेटरी मसूद बिन मोमिन हतरवन एब्बा सुमका देगम के देमेदु सोयकुरेविगेन दिए टेक्सा मकर हेदुम के फुर्सत नत्तालुमशा डबल टैक्सेशन नत्तालुम के बसुंग मे बसुमगा दिवि राज्य की फरातुन सोयकुरेवी मोलिस इनलैंड रेवेन्यू अथॉरिटी के कमिश्नर जनरल ऑफ टैक्सेशन फतहुल्लाह जमीला बांग्लादेश के नेशनल बोर्ड ऑफ रेवेन्यू के चेयरमैन एमडी रहमतुल्लाह मुनीम ಎಬ್ಬಸ್ವಂತವುಗೆ ಇತರುಂ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶಿನ್ ರಾಜ್ಯಂ ಹದಿಯಾಕುರಿ ಅಸ್ಕರಿ ಉಳಂತುಗೆ ತಳುದಂಡಿ ರಮ್ಜಿ ಗೊತುಂ ಹವಾಲ್ ಕೊದ್ದೆವ್ವುಂ ವೆಸ್ ಮಿ ರಸ್ಮಿಯತ್ಕಾ ಕುರಿಯದ್ದಿಯಾ ಎಗೊತುಂ ರಾಜ್ಯ ಮಿ ಅಸ್ಕರಿ ಉಳಂತುಗೆ ರಮ್ಜಿ ತಳುದಂಡಿಯ ಹವಾಲ್ ವಡಾಕಥಿ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ಚೀಫ್ ಆಫ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಫೋರ್ಸ್ ಮೇಜರ್ ಜನರಲ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಶಮಾಲ್ ತಳುದಂಡಿ ಹವಾಲ್ ಕೊದ್ದೆವ್ವಿ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶ್ಗೆ ಚೀಫ್ ಆಫ್ ಆರ್ಮಿ ಸ್ಟಾಫ್ ಜನರಲ್ ಎಸ್ಎಂ ಶಫೀವುದ್ದೀನ್ ಅಹಮದ್ ತೆಹಾಸ್ 21 ಅಕ್ಟೋಬರ್ ಸಾದಮನ ದೋಹು ದಿವೆಹಿ ಫುಲುಹುಂ ಹಿಂಗೆ ಆಪರೇಷನ್ಗ 215 ಕಿಲೋಗ ಮಸ್ತವಾತಕ ಚಾಕು ಹಜರ್ ಕುರಿ ದೆಮಿಹುಂಗ ಮಚ್ಚ ದವಾ ಕುರ್ಮ ಫೋನ್ ವಾಫಿ ಮೆ ಮಸಲೆ ಅಗುಳಿಗೆ ಫುಲುಹುಂಗ ಬೆಲ್ಮುಗ ದಶ ಗೆಂದಿಯೈ ರಾ ಮಡುವರಿ ಫಿನಿಕುರಿ ಮಾಫ್ ಕರ್ವಾ ರಾ ಮಡುವರಿ ಫಿನಿಫರು ಅಲಿ ಶಾಕಿರುವ ರಾ ಮಡುವರಿ ಫೆಹಿಯಲಿ ನಿಮಾಲ್ ಅಬ್ದುಲ್ ಹಾರಿಸ್ ಮೆ ದೆಮಿಹುಂಗ ಶರಿಯ ನಿಮೆಂದೆಂ ಬಂದುಗ ಬೇತಮ ಕ್ರಿಮಿನಲ್ ಕೋರ್ಟ್ ಮನಿ ಮೀಗೆ ಕುರಿ ನಿಮ್ಮಾಫ ದೆಮಿಹುಂಗ ಮಚ್ಚ ಡೈಮೋಫಿನ್ ಟ್ರಾಫಿಕ್ ಕುರ್ಮುಗ ಕುಶುಗ ದವಾ ಕೊಫಾ ವೈರು ಶಾಕಿರುಗ ಮಚ್ಚ ಕುಡಕಮದಾಯಚ್ಚಿ ದಿನಮಂಗ್ ಇಂಕಾರ ಕುರ್ಮುಗೆ ಕುಶುಗೆ ದವಾ ಕೊಫಾವೆ ದಿವಿ ರಾಜ್ಯಗೆ ಎಕ್ಸೋದಿ ಸರಹದುಗೆ ಬೇರುನ್ ದಿವಿ ರಾಜ್ಯ ಬರ್ದನುಗ ಗಾಯಗಣಕ 215 ಕಿಲೋ ಹುಣ್ಣವರುಗೆ ಮಸ್ತವಾತಕತಿ ಎತಿರಕೊಂ ಎತಕತಿ ರಾ ಲಾಂಬುಗಲಿ ಕಿಯಾ ಫಳರಶಿಗ ಫೊರ್ವಾಫ ಬೆಹೆಟ್ಟೆ ಮಸಲಾಗ ದವಾತ ಕುರ್ಮ ರಾ ಮಡುವರಿ ಮ್ಯಾಜಿಸ್ಟ್ರೇಟ್ ಕೋರ್ಟ್ ಹುಷಾಳ ಫನಿ 9 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ಗ ಮಿ ಆಪರೇಷನ್ ಬೆಹೆಗೊತುಂ ಕಮಿಷನರ್ ಪೊಲೀಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಹಮೀದ್ ವಿದಾಳ್ವಿ ಡ್ರಗ್ ಎನ್ಫೋರ್ಸ್ಮೆಂಟ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮೆರಿನ್ ಪೊಲೀಸ್ ಫೊರೆನ್ಸಿಕ್ ಅದಿ ರಾತೊಳ ಫುಲುಹುಂಗುಳಿಗೆ ಅಕ್ಟೋಬರ್ ಮಹುಗೆ ತೇರವಿ ಬುಧದುಹುಂ ಫೆಶಿಗೆನ್ ಕುರಿಯ ಕೆಂದಿ ಆಪರೇಷನ್ಗ ಗಾಯಗಣಕ 215 ಕಿಲೋಗೆ ಹೆರೋಯಿನ್ ಹೋದಾಫ್ವಾಕಮ ಅದಿಮಿ ಆಪರೇಷನ್ ಇಂಡಿಯಾ ಸರ್ಕಾರ ಎಂಎನ್ಡಿಎಫ್ ವೆದಿಂ ಎಹಿ ತಿರಕಮ ಶುಕ್ರ ಅದಾ ಕುರಿವಿ ಶವೆನ್ ಮಿಲಂದುಗೆ ಸಿಕ್ಕುಂಡು ಕುಳಿಗೆ ಮಸೆಕೆ ಕುರಮಂದಣಿ ಕವಾದ ಖಿಲಾಫಕಮ ಎರಶು ಕೌನ್ಸಿಲ್ ಪುಣಫಿ ಹುದ್ದನು ಹೋದ ಗವಾದ ಖಿಲಾಫಂಗೆ ಕುಳಿಗ ಮಸೆಕೆ ಕುರಮಂದ ಮಸಲೆ ಅಗುಳಿಗೆನ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ರೈಸ್ ಅಬ್ದುಲ್ ಆತಿಫ್ ವಿದಾಳ್ವಿ ರಶು ಜುವಾನುಂ ಇಸ್ನಗಾಗೆ ಮೇಗೆ ದುವಸ್ ಕುಳೆ ಕುರಿನ್ ಕುಳಿಗ ನೇಚಾ ಪಾಕೆನ್ ಹಿದಮಂ ಎದಿ ಕೌನ್ಸಿಲಂ ಹುಷೇಳಮ ಗುಳಿಗೆನ್ ಎ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಗೊತ್ತಕೆ ನಿಮ್ಮಿಕಮ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ 10 ದವರುಗೆ ಫನ್ಸಿವಿಸ್ ವನ ಜಲ್ಸಾಂ ಫಾಸ್ ಕುರಿ ಜುವಾನುನ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ ಕುರಿಹುಮಾ ಲೀಕುಯಂತಂ ಹುಷೇಳಮುಗೆ ಫುರ್ಸತು ದೇನ್ ಕಮಶಾ ಅದಿ ಎಕನ್ ಜುವಾನುನಂ ಎಂಗುಮ ರೈಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಮೇಗೆ ತುರುಂ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ರೈಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಲಾಮ್ರಕಜಿ ಕಾನೂನುಗೆ ತೆರೆ ರಶುಗೆ ಕಂಕಮುಗೆ ಫಹುಗೆ ನಿಮ್ಮ ಫರಾತಕೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಕಮಶಾ ಅದಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ರೈಸ ಬೊಡೆತೆ ಮಸೂಲಿಯತಕೆ ದೀಫಾವಾಕಮ ehkamun evves masekate kuranama ekame kurmuge khudda gawaduge tere naganji hekaman atif vidalvi adi councilun abadwes rashuge taragiya zuwanun kura kankaman ebbarlon demun anna kamavves vidalvi me kuliyake rashuge ginabayako donnomas beenuma beenun kura engina adadakan abadwa kuliyakamun miharu kuliga kura masekatun ekama nedive bodati asarutake kurun ekashigam bakama rashuge ginabayako annani punamun ಕುಳಿಗ ಗವಾದ ಖಿಲಾಫಾ ಕುರ ಮಸೆಕತಕಿ ಎದಾಯರಾಗೆ ಮಜ್ಲಿಸ್ ಮೆಂಬರ್ ಅಲಿ ರಿಜಾ ಇಸ್ವೆ ಹುನ್ನವಾ ಕುರುವ ಕಮೆಕಮಂ ಎರಶಂ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೆ ಬಯಂ ಮಿಹುಂಬುನೆ ಮಿಕಮ ಕುಳಿಗೆ ಮೆಂಬರ್ ರಿಜಾ ಸಿಎನ್ಎಂ ವಿದಾಳ್ವಿ ಕುಳಿಗೆ ಮಸೆಕತಕಿ ರಿಜಾಗೆ ಹಿಸ್ಸಾ ಎಬ್ಬೆಸ್ವರಕಂ ಉವೆಗೆನ್ ಕುರಮುಂಗನ್ನ ಮಸೆಕತೆ ನೂಕಮಶಾ ಎಹಿ ನಮ್ಮೆಸ್ ಜುವಾನುಂ ಕುರ ಕಮಕಂ ಅಬದುವೆಸ್ ಎಬ್ಬಾರ್ದುಂ ದೆಮುಂ ಅನ್ನಕಮ ಅದಿ ರಶುಗೆ ತರಗಿಯಾ ರಶುಗ ಹಿಂಗಾ ಕಂಕಮಂ ಅಬದುವೆಸ್ ತಾಯ್ದು ಕುರಾನೆ ಕಮಶಾ ekam huttuwan evves beko maseke koke nuwane kama rizaf dalvi milanduga unna kulega mihar kuramunda maseketaka guligen EPA embuni EPA ge hudda hodage maseke kuran jiheni himaya kofawa kulifada tantan taraggi kurme gotum maseke kuranama kama sikunde kulige meduga hatin hedumuge maseke kuramun anneru libifawa photo takum fenna gotum etanuge meduga simenti ge maseke annani kuramun
ಅದಿ ಎತನುಗ ತಾಂಬುತಕ್ಕೆ ಜಿಹುಮುಗ ಮಸಿಕ್ಕ ವೆಸ್ಕೊರಮುಂ ಅನ್ನತಂ ಫೋಟೋ ತಕುಂ ಫೆನಿಕೆಂದೆ ಹೌಸಿಂಗ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ HDCಗೆ ಫರಾತು ಮಂಗಡೇಸ್ಕ ದಿರಿಯುಳು ಮುಂಗಣ್ಣ ರೋಹಿಂಗ್ಯಾ ಮುಸ್ಲಿಮುನ್ನ ಫೆಂವಳೆ ಬಿನಾ ಕೊಫೆ HDC ಮಿಕಮಾ ಗುಳಿಗನ್ ಕುರಿ ಟ್ವೀಟೆ ಕಾಬಣಿಯ ಕಂಪನಿಗ ಮಾಸಿಕ ಕುರಿ ಮುಂಗಣ್ಣ ಮೋಸಫುಂಗ ದೀಲತಿ ಹೀತಿರಿ ಕಮಾಯಕ ಬಂಗಡೇಸ್ಕ ದಿರಿಯುಳು ಮುಂಗಣ್ಣ ರೋಹಿಂಗ್ಯಾ ಮುಸ್ಲಿಮುನ್ನ ಬಳೆ ಬಿನಾ ಕೊದ್ದಿಫಾ ವಾಕಮ ಮೇಗೆತರ ಮೋಸಫುಂಗ ಹೀತಿರಿ ಕಮಾಯಕ ವಿಹಾವೆಸಿ ಮೇಗೆತರ ಮೋಸಫುಂಗ ಹೀತಿರಿ ಕಮಾಯಕ ಮಿಹಾರ್ ವೆಸಿತುರು ವಳಿಂಗ ಕಮುಕ ದಿರಿಯುಳು ಮುಂಗಣ್ಣ ಮುಸ್ಲಿಮುನ್ನ ಹಿದಮುಗ ಮಾಸಿಕ ಕುರಿ ಮುಂಗಣ್ಣ ಕಮವೆಸ್ ಕಂಪನಿಗೆ ಫರಾತು ಮನೆ ಬುಣಿಫಾ ಮೇಗೆತುರುಂಗೆ ಕಂಪನಿ ಬಣಿ ಎ ಕಂಪನಿ ಇತುರವೆಸ್ ಹಾಲುಗ ಜೇಫಾತಿಬೆ ಮುಸ್ಲಿಮರ ಅಯ್ಯತ್ತುನಂ ಎಹಿವುಮ್ಗೆ ಮಸೆಕೆ ಕುರಮುಂ ಅನ್ನಕಮಶಾ ಮೆಕಮುಗ ವಿಹಾವೆಸ್ ಗಿನ ಬೈಗೆ ಎಹಿತಿರಿಕಮ ಇಬ್ಬಾರ್ಲು ಬೇಣು ಬಾಣಿಕಮ HDC IACF ಫೆಂವಳು ಬಿನಾ ಕುರಮ ಹವಾಲು ಕುರಿ ಮಿದಿಯ ನವೆಂಬರ್ ಮಹುಗೆ ದೇವನದು HDCಗೆ ಫರಾತುಂ IACF ಫೆಂವಳು ಹಿದಮಂ ಹವಾಲು ಕುರಿ ಎ ಕಂಪನಿಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಅಹಮದ್ ಸುಹೈಲ್ व्यापारी दारन फाहा कुल वे खबर का को इस्तिहारों के कूड़ो वक्त कुल कफो बात कोलानो ಬಲ್ವಾ ಸಖಿ ಅದು ಬ್ಯಾವರ ಕೆತ್ತಿಗೆಂದನಿ ಮೇವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕೋ ವೆಸ್ನೇರು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮೀನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವೆಸ್ನೇರು ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕಲು ಮೆಕ್ಸ್ಕೊಮ್ಗೆ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂಗ್ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂಗ್ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದಣಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದ್ದೆ ಏನ ವರ ಗೆಜಟು ಆಣೆ ನೆಕ್ಸ್ಕಾಮ್ ಸೋಸಮ್ಮಗ್ ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗು MTCC Kashavar Promo Dehasikavis. Kashavar Promoga Yamaha Suzuki engine spare parts, Castrol additive, PPG coatings, Scott Bada fiber saman, industrial gas, adi marine light warab boditi discount takayako. Adi kuravwa kome fassas rufiyag vefareka coupon hai. Gurotum hoye faratika. Addiya nuhas rufiyag agori Suzuki fan service horsepower ge engine hai. MTCC Kashavar Fihara ziyarak kuravwa. Itur maulumat hodewma 16 fan saha guluwa. बेफारिगदारन फाहा कुलवे खबर के तफसीला बयालारो दिरागम फोरकदे डिजिटल हिदमत फुड़ाको तरगे कुरमे दशुं दिरागो हाई स्पीड फाइबर इंटरनेट के हिदमत को दिरागो टीवी के हिदमत शवेन कोमंडू का इफ्तिताह कोफी मेरे हिदमत रस्मी का इफ्तिताह कोफावाने शवेन कोमंडू के रयुतन हासा ओफात कायको एगोतन दिरागो फाइबर ब्रॉडबैंड पैकेजिंग अप्लाई कोरा कस्टमर नंग हिले फाइबर गुलादन मुगेतरन फाइबर बेन वा हास राउटा ನುವತ ONTವೆಸ್ ಹಿಲೆ ಲಿಪಿಕೆಂದಾಣೆ ಅದಮಿ ಎಮ್ಮೆ ಹಲವೆ ಸ್ಪೀಡ ಎಮ್ಮೆ ಬೊಡತಿ ಡೇಟಾ ಎಲವೆನ್ಸ್ ತಂಗ್ ಹಿಮಿನೆ ತಫಾತ್ ಪ್ಯಾಕೇಜ್ ತಂಗ್ ಹಿಯಾರ ಕೊರ್ಮ ಲಿಪಿಕೆಂದಾಣೆ ರಾನುಗೆ ಫೋರ್ಸತೆ ದಿರಾಗು ಟಿವಿಯಂಗ್ ಅಪ್ಲೈ ಕೊರ ಕಸ್ಟಮರ್ ನವೆಸ್ ಹಿದಮೆ ಮೊಳಿಂಗ್ ಹಿಲೆ ಗುಳಾದಿನ ಮುಗೆ ಎತುರುಂ ಜೋಯಿ ಬಾಕ್ಸಸ್ ಮೊಳಿಂಗ್ ಹಿಲೆ ಲಿಪಿಕೆಂದಾಣೆ ಎಗೊತೊನ್ ಶಬೆನೆ ಕಮಾಂಡೋರ ಯುತನ ಮಿಹಾರೆ ಮೆ ಮಗಬೂಲ ಟಿವಿ ಅದಿ ಮುನಿಫೈ ಫಿಲ್ಮುಗೆ ಕಂಟೆಂಟ್ ಎ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಗೆ ದಶು ಬಾಲಾಲೆ ವೇನೆ दिराग फाइबर ब्रॉडबैंड हिदमत के राज्य का मिहार फोर कदम दाए में बोर्ड बिया नेटवर्क माफ करवा राज्य का मिहार फोर कदम दाए में बोर्ड फाइबर नेटवर्क एगो तो मिहार राज्य का गेबीसी का अढ़िया इंसत्या में हिदम दिराग फोर को दिफा वायर में तिरेगा हदिया एड्रेसिंग हिमिने आज सत्य के विरंगिन चैनल हिमिने दिराग टीवी की राज्य का एम फुला दायरा फोर को दे अदी एम फुरिहमा IPTV के हिदमे कंटेंट क्वालिटी अदी आवका वेस तफात कुरमेनती दिरागम बनी राज्य का अड्डिया इंसत गेबीसी मिहार दिरागु टीवी के हिदमे फोर को दीफा
बेफारगदारम फाहा कुलन में खबरा को सीनम के मिगडी के खबर दनवान मनी खबर बिलम का तहेद कुलत कुला शुको दनवा एम बेफलन सर बाजिर उफावेरे दुआ कंगदे अस्सलाम वालेकुम।